माँ। हाँ भाई। इब तो पंडा छोड़ दे इनका। हाँ रे। इब तो बुढ़ापा आ गया। के पंडा छोड़ दूं? पहले तो थारे ते ही बणा बणा पढ़ाई भाई, अर इब तेरे आले पोता पोतियां नै पढ़ाऊंगी, हैं? या बची कुची उन सै, अच्छा या ले फारिग हो जाएगी, उन खत्म है बस टाल। डरदे परा होता, कदे रुपया ना लाए जे किते बाहर। अरे बेटा, एक बात बताऊं, ये सस्ती भी पड़े और टिकाऊ चीज। इन बिना तो इसी गर्मी इनमें हो सै ना, जिसी ये मोल आलियां में ना होती। हाँ, जाडा कोन लागदा, फिर कई दिन चाल रही है, वो जिब्बे पाट जाए। सच्ची कह सै। अच्छा, न्यू बता। हाँ। खेतां का के ढंग सै? ठीक सै, अपना गेहूं बोए राखे अपन। अच्छा। और फिर सवेरे पहले जाणा पड़या करा खेत में। मुंह दे रहे। भाई, डांगर एड़ा इतना हांडा सा सूना। डांगर तो के खावेंगे उसमें, वो चिड़िया है ना, वो पाड़ ले उनने, जामा है। वा तो ठीक सै, फिर तार तूर भी माड़े भाई करड़े करड़े लगा दे, डांगर भी हांडेंगे तो भी दबाएंगे किमे ना किमे। तार तो ले खांच देंगे, कही थी मैंने सोनू ताई आप खांच देगा तार तो। और चिंता ना करया कर माता खेत की, हम रहे। अरे भाई, बड़ा आदमी नै तो चौकरदे की चिंता रहा करे, तन्नै बेरा ए सै, बैठी रहूं सूं घर नै, तो भी न्यू रही जा सै, कदे डांगर हांड ज्या, कदे चिड़िया चुग ज्या उन दाण्या नै, सारी चिंता रही जा सै। सारी देखभाल करे सोनू, इसी बात कोनी। अर तू खेत में चल्या जा, तो तेरी रही जा, बेरा ना किमे सीत राबड़ी पी के गया सै के ना, किमे टूक टाक बेरा ना भेजे सै के ना खेत में। ना, खा पी ल्यूं, सवेरे पहले दे दे। ले बापू चा। अच्छा, दिए। हाँ, ये डोबरे बड़ गए के घर में, हैं? ना, वो मैं साफ सफाई करण लाग रही थी अर चा बन गई थी तो जूठे पड़े थे, मैं इनमें घाल ल्याई। अच्छा, तन्नै नू शर्म कोनी आंदी? अक बूढ़ा बडेरा अर घर में बर्तनां में चा पाणी पिया करे, मांजण की मारी कर दी होगी। ना दादी, चा बन गई थी, फिर या कती काली हो जाती तो तम ना पीते। लिया कोई बेटी, उसमें लिया दे, गिलासी में लिया दे। अर सुण, या चा कटोरी में घाल के ना लिया दिए मन्नै, मैं कती नहीं पीऊंगी ना, बांस मारै सै। ठीक सै। जा बेटी, उसमें लिया दे गिलासी में, तन्नै बेरा है। बेरा सै, अरे जाण मगरी सै, नू जाणै एक भांडा कम मांजणा पड़ेगा, काम की चोर सै या। हाँ माँ, थोड़ी प्यार ते भी कह दिया कर। भाई, मेरी बात सुण ले, यो मंडासा मार के अर सिर के ऊपर मैं तो बैठाऊं कोन्या, आगी समझ में? अर जै तन्नै बैठाणी सै ना, तो मन्नै वा बता दे। माँ, बालक सै, समझ जाएगी। बालक रह नहीं गया, पूरी ऊँट की ऊँट हो रही। तेरा भी वो सावतरी मरया पाछै दिमाग चाल गया। के करण लाग रही? हैं? मरणा तो आपां नै भी है, सब नै मरणा है, कोई अमर कोन रहा। अर फेर वो अपणा आगे तो वा बहू बालक ए है, उसनै धमका ना कर, नई नई है, कोनी बेरा भी उसनै। देखे, लुगाइयां का काम लुगाई जाणै, आगी समझ में? तू अपणा सै ना, जो तेरा बाहर भीतर का काम सै ना, वो ए करया कर। अर इननै संभालणा मेरा काम सै। अब कुण सी किस तरह काम करेगी, क्यूकर समझाणी सै, प्यार तै समझाणी सै, अक लड़ाई करके समझाणी सै, ठीक सै? माँ, वो तो तेरा ए काम, हम का म्हारा है। अर हम तो घर की सोचे कोनी, जीवते बैठी, हमनै क्यां की सोच सो रही थी। तन्नै न्यू भी बेरा सै, हाथां में चूड़ी भी ना पहरती। अरे, इसा भी के फैशन होया? मर्द माणस जिंदा जागदे, पहले दो दो दर्जन चूड़ी पहरया करदी लुगाई, अर ये चार चूड़ी कांच की पहर दिया, इन्ना बोझ लागै सै। कह दिया कर माँ, इस ताली बात तो कहे सै, कभी चूड़ी पहर ले। तो वाए तो कहूँ सूं, ये सिर पर बिठाणी ठीक ना होंदी, आगी समझ में? ये पढ़ाई लिखाई के कर ले सैं, ये तो संस्कार ए भूल ज्या सैं, बड़े छोटे के कान कायदे भूल ज्या सैं। ठीक सै माँ। ठीक सै, राबड़ी बणा राखी सै, अर रोटड़ी खा ले जा, गेर की गंठे। अरे ऊपरले किले की उसमें और तार लगाणे, पीसे कोनी, उसके तार ले आणे, उसके रुपये दे के आणे। भाई, बात सुण ले, पीसे मेरे धोरै तो सारे 10-15 हजार रुपये पड़े सैं, अर किमे पिलसण पैलसण आओगी, वा पिलसण दुआ के लेगी, आ रही बताऊं सै। ठीक सै, टिन्नू लिया होगा, मोटरसाइकिल पे ले जाया तन्नै। अरे भाई, उसनै को टेम ना, कदे वो खेत में आ जाएगा, खेत में आके वो मुंह पाड़ के सो जा सै, न्यू कहता तड़कै पाणी लगाण जाऊंगा, पड़्या रहण दे, आपां चाल पड़ांगे माँ बेटा बोलदे बतलांदे। ठीक सै, तो न्यू टेम तो लगा देंगे ना, फिर नुकसान कोनी होगा इतना। ना भाई, खेती तो न्यू कह्या करै धणिया सेती हो सै, हैं? अर जब तम खेती में खड़े रहोगे अर भाई खुभात करोगे, तो परमात्मा किमे ना किमे फल देगा। ठीक। अक नहीं, सुत्यां का तो काटड़े जाम्या करें। ठीक सै। ठीक सै। माखी पड़ गी चा में। बगा दे ठा के, के चा में काटेगा। प्रेस भी खराब होगी, ठीक करवा के नहीं ल्यान्दा, कितने दिन हो गए बिना प्रेस के कपड़े पहरने पड़े हैं। के करण लाग रही है? के करूं थी, प्रेस तो ल्याके दी कोन्या, करूं हूं तै। प्रेस ल्याके कोन दी, तन्नै बेरा कोन मिस्त्री कै पड़ी है? फिर ठा के तो ल्याण का फर्ज बणे थारा, अब वो भी मैं ल्याऊं इतनी दूर जाके। स्याणी, नू बता, टेम लाग गया मन्नै, सवेरे लिकड़ूं खेत में, सांझ नै बड़ूं। ठीक सै, बिना प्रेस के कपड़े दिया करूंगी थमनै। मन्नै तो हमनै तो के जे ना प्रेसां की जरूरत, हम ए पहरो ये प्रेसां आले भी। हाँ, पहर दी तो प्रेस आवर घर नै, ठीक सै। तो टाइम लागा सी तो मैं ल्या दूंगा, एक दो दिन का काम और सै खेत में। अच्छा। छोटी छोटी बातां बता तो वे छो मा ज्या है। ले रोटी घाल दूं तो थारे ती फिर। रोटी तो फेर खावांगे। मैं नू कहूँ था, एक तो निशा नै थोड़ा समझाइए तू। के हो गया? ये भई याणी स्याणी आई है, उसनै दादी का स्वभाव का बेरा कोनी। कोई बात कोनी, आराम आराम तै ढल जावेगी। अर एक बात तो मेरे भी ध्यान आई, मैं भी 10-15 दिन घर नै जा आऊं। के बात होगी? बात के हो थी के 6-7 महीने हो गए घर नै जाए, मेरा के जी कोनी करदा मेरे माँ बाप तै फेटण नै। दादी पे बूझी है? बस, सब किमे दादी पे बूझूं। तो थमने बेरा है, दादी तै कहूंगी, दादी खाऊ पाड़ आया घर में, न्यू आओगी। आप कह दियो दादी नै। तमीज तै बोल्या कर, एक तो बड्डी है अपणे तै। तो आप आगे बतलाऊं तो। फिर सुणती होगी ना, तन्नै बेरा है, दो मेरे मारेगी, दो तेरे। न्यू तो मन्नै बेरा, उसके जमा मोर बरगे कान सै। मेरी सुण ले, ये बहन, खेत का काम रह रहा 2-4 दिन का और फिर जाइए तू। तो फिर आप दादी तै बात करियो, मैं कोन करूँ बात। अम्बा, मेरी हिम्मत सै, मैं बात करूंगा, जाणा तन्नै है, तू करिए बात। फिर और इसे दादी तै पूछणी, मैं आपे चली जाऊंगी। तेरी भी क्यों मेर लेऊं मैं, 2-4 दिन डटकी नै। खेत में जागा तो मेरा काम करणा पड़ेगा और खेत में भी ले जाएगा इस तरह का काम करवाण खातर। दादी बिना तन्नै बेरा है ना, पत्ता भी कोनी हाले। तू इस घर तै बाहर पैर रख के दिखा दिए। आप भी किसी बावली बावली बात करो सो, जे दादी बिना मन्नै पत्ता हलाणा होंदा, आज तै पहला मैं कुछ भी कर सकूं थी, कित्ते भी जा सकूं थी, सब किमे दादी तै पूछ के करदी होंगी। पर तू ये कह इसी बात है, बोली मैं तो आज चली जाऊंगी। तो आज जाऊंगी, दादी तै बात करके जाऊंगी ने। तन्नै न्यू बेरा है ना, दादी तै बात कर लेगी, दादी मान जाएगी। तो जब मैं आपनै कहूँ हूँ, पर आप न्यू सोचो या तो दादी तै पूछे तू न्यू बता ना, घर का कितना काम हो जाए, घेर का भी, खेत का भी। यो काम तो सदा चालेगा, सदा घर नै ना जाण दोगे के, मन्नै बताओ। सदा की बात कोन, 2-3 दिन की बात सै खेत की। आप आगे भी दादी तै कुछ कोनी कहो, मन्नै बेरा है, अर हक खातर है ना, बोलणा पड़ेगा। आप बेरा नी क्यां ती कोन कहंदे। तो बड़ी बहुत बन गई, हक आली बात कित्ता है की। तो ठीक कहूँ स्याणा, थम किमे तो समझो। मैं सारी बात समझ रहा हूँ, 2-4 दिन पाछे चली जाइए, मैं कर लूंगा दादी तै बात, बस। ठीक सै, बतला लियो। अर वा कल निशा चल जाएगी, उसनै क्यूकर जाण दोगे? देख, फिर वा बात इधर तक के कही थी मन्नै, वा तो याणी स्याणी आई सै बे। एक दो बार तू भी तो जाया करदी, शुरू शुरू में आई थी तो। ठीक सै, थम के कदे बात ना आण दिया करो। अरे वो उसनै घेर का बेरा ना, खेत का काम का बेरा ना, नू बताते चली जाएगी, काम कुकर चलेगा फिर अपणा। हाँ, मेरे बिना काम रुक रहा घर का, है ना? हमेशा मरगी तो फिर, अरे, कह दे फिर भी मरी मरी अड़ा आत्मा की। किसी बावली बावली बात करण लाग रही, तू क्यों मर जा, मरा अपणे दुश्मन है। दुश्मन भी ना मरे, छोड़ो इन बातां नै। मैं है ना निशा नै सारा काम बता के जाऊं, कब काम करणा है यो, कब नी करणा, दादी का यो काम कब करणा, कब नी करणा, वा आपे संभाल लेवेगी। अर रही बात चौधर की, आपनै न्यू बेरा है, दोनों पोते ब्याह दिए, इब दादी की उम्र कड़ै रह रही, सब किमे संभालण की, कितना बड़ा घर सै, कितने किल्ले हैं, दो बहू आ रही, वे भी संभाल सके हैं, आखिर सब किमे दादी संभालेगी। अच्छा, तेरा कहण का मतलब यो चौधर की चाबी तो हमनै दे दे। देखो, आप जो समझो ना, मुझ डालना कहते हैं। मेरी सुण ले, माँ मरगी, ये बात कहंदी कहंदी तो ठीक सै ना, जिद भी दादी नै किसे की परसों दादी ती 50,000 रुपये दिए थे, दादी नै कोन बेरा कड़ै धर दिए, मन्नै अर निशा नै टोहे हैं, जद पाए हैं वे। वो तो बूढ़ा दिमाग तो जद्दे तो कहवां हम, पर आप तो न्यू सोचो कि इन्हें तो चौधर की ताली हाथ में चाहिए। तो मैं कोन सोचता ये बात, नू बता, बाबू भी बैठा है बता अपणे ऊपर, फिर बाबू के ना चालण दे दादी घर में। ठीक सै, रोटी खा लिया जी, के ठहरते हैं। रोटी तो खा लेंगे, फिर के करणा है, नू बता तू मन्नै। तै बूझेगी दादी, मैं बूझूं? मैं तो बूझूं कोनी, थमे बात करियो दादी तै, 2-4 दिन पाछे जा सकूं हूँ मैं। हाँ, तो फिर नू कर लिए, तो मैं देखूंगा हाँ, शाम में। अर है ना, वो प्रेस ठा के ल्या दियो, देख लत्ते बिना प्रेस के पहरां हाँ। अच्छा, एक काम करिए, तू रोटी मैं खांदा कोनी, दो तीन आदमी आई घाल दे, ओड़ै मजदूर लाग रहे ना खेत में। हाँ, न्यूए तो काम कोन चालदा तेरा। तो गेहूं बुआणे जरूरी कोन के, नू बता, ऊपर तो टेम लिकड़्या जा सै। ठीक सै, घाल लूँ हूँ। 2-4 दिन की बात सै, फिर चली जाइए गाँव में। किसे घर में ब्याही हूँ, इसी तो सासू भी ना बोले, जितनी या दादी धमका दे है। निशा, काम करते करते। आई आड़ै क्यां तै बैठी है? चल भीतर नै, तेरे खातर बढ़िया अदरक गेर के चाय बणाई मन्नै भी एक कप और। एक कप और छोड़ो, मेरे तो वा पहलड़ी हजम ना होई ती चा। इसी बात करे है निशा, तन्नै न्यू बेरा है, बड्डी बुढ़िया का दिमाग किसा होवै है, पहलड़े जमाने की लुगाई सै ये। तो जीजी, पहलड़े जमाने की लुगाई सै, वा बात तो मन्नै मान ली। इब नू बता, काम में बिजी हो रही थी, ना तो मन्नै हाथां में चूड़ी घाल राखी, ना मांग भर राखी। अर दादी नै तो या चीज दिखते के साथ, अर ऊपर तै मैं डिस्पोजल में वो लेगी चा। तो ये चीज तो कदे ही बर्दाश्त ना करे। मेरे तै बूझ लेंदी तो डिस्पोजल में चा लेगी। डिस्पोजल में ब्याह में भी ये प्लेट थी ना, इन तै भी छो में आई थी। तो ये मन्नै के बेरा था, मखा ले कासण रह रहे हैं मांजणे, मैं इनमें दे आऊं, अर वा चासली हो जाती अगर ना दे के आती तो। मेरी बात सुन निशा, दादी ने ये चीज कत्ती भी पसंद कोनी। टाइम पे खाणा, टाइम पे पीणा अर टाइम पे साफ सफाई सब किमे चाहिए। तो ये काम तो टाइम पे करा हाँ। हाँ, चाहे तू बीमार हो, चाहे ना हो, दादी ये चीज कती भी ना देखे। इतने साल हो गए मन्ने, मैं भी तो थी एकली। इब या के बात होई? आ री बीमारी में भी ना सोचे इंसान। दादी कौन सोचे? अर जे दादी अगर न्यू कह देगी ना कि मैं तो बीमार सूं, मेरे तो आसंग कोनी, बेरा के कहोगी? हम भी बीमार रहा करदे किसे टेम, 20-20 तो म्हारे डांगर बंध्या करदे। तो वो टाइम दूसरा था, जब तो दूध घी खूब खाया करते, और इब का खान पान का भी तो तने बेरा है ना। मन्ने सब किमे बेरा है, पर दादी बातां में कोन जाण दे, बेफालतू में कलेश होवे, इससे तो अच्छा आप ही ने चुप रहना पड़ेगा। अर है ना, टिक्की बिंदी री सारी चीज लगा ले, जै इब आगे ते फिर देख लेगी ना, फिर टोकेगी तने। काम निपटाया है, नहाऊंगी मैं। ठीक सै, अर थोड़ा बहुत काम कर लिया कर, मैं आपे कर ल्यूंगी, ठीक सै? घणी दुखी ना होवे तू, बस आराम आराम तै दादी का स्वभाव देख ले किसा है, दादी ने पिछाण ले सुथरी ढाल, फिर मेरे टेंशन कोनी। ठीक सै। अर किमे चीज की जरूरत हो ना, तो मन्ने बता दिए, ठीक सै? आईब्रो बनवा के ल्याणी हो तो पड़ोस में ही सै, याड़े आके बना जाएगी घर में। कोई ना, ये चीज तो बाद में देखांगे। इब मन्ने तो इस चीज का डर लागण लाग गया कि दादी का सुभाव बेरा नहीं है, तो बात बात पर टोक देगी ना, तो मैं तो कति घुट के मर जाऊंगी। निशा, ये बात तो थम भी न्यूए रहा करो। और नी, मेरी तो आदत पड़गी बावली। मेरे तो कोनी रहा जा न्यू। मैं तो आड़े बैठी बैठी न्यूए सोचण लाग रही थी कि मेरे बाबू ने मैं किसे घर में ब्याह दी। सासू की चौधर तो ले फिर भी चालती देखी, फिर दादा की। अपने सासू होंदी नी तो अपने सुख दुख सारे बांट लेंदी, माँ बरगी होवे। पर दादस का तो सुभा किसे के समझ में कोनी आंदा आड़े। के करां? चालां के, इब बैठी रहोगी आड़े? ना चाल, जे आगी तो फिर धमकाओगी। धमकाओ तो। पौधे में पानी पुनी तो दे दिया, थोड़ा ही बहुत रह गया, एक आधा और दे देंगे। दादी, के कर रही है? के बेटा, के करूं थी? इन पौधे में पानी दिया सै। ये बहू बहू तो तने बेरा ही सै, ये गौर करां। तो मैं खेत में आके मैं कर देंदा दादी ये काम, तै दुखी ना होया कर। अरे यो के जोर का काम सै, थोड़ा थोड़ा पानी घाल के ना, अर गेर दिया बेटा। अच्छा। हाँ, टिब्बत है। रोटी राटी खा ली दादी? और बेटा, रोटी खा के दड़ी, आज तो बाजरे की खिचड़ी खाई सै मन्ने। अच्छा। और सांझ की थोड़ी सी बच रही थी। लासी गेली? मन्ने तो वाए दे दियो। लासी गेली खाई अक दूध गेली? बावड़ी सूं के, दही गेली खाई सै। ठीक है। मेरा बाबू किधर है? भाई, तेरा बाबू भी खेत में तो आया था। और फिर बोल्या, माँ रोटी मखा राबड़ी पी ले, कालजा सीळा रहेगा सारे दिन। हैं, दादी के तो देसी जुगाड़ सै भाई घर में। ना, सही है दादी। ये वो कि थोड़े बैठ के आओगा, रामफल रूमफल का रोला हो रहा था उड़े। छोटा काम था। बोल बेटा। वो तेरे लिए बोलिया, गाम जाण की कहे। गाम जाण की कह सै? हाँ। क्यों भाई, किमे वाणा सै उड़े? वाणा कोनी, वा मेरी सासू बीमार हो रही। बेटा, मेरी बात सुन, बीमार तो सै, घणी तो सै, फोन करके बेरा पाड़ ले। और जब वो थोड़ा बहुत बुखार, खांसी, जुकाम हो रही सै, तो भाई किमे जरूरत कोनी जाने की। मैं तो न्यू कहूँ था, दो चार दिन का काम सै खेत में, फिर चली जाएगी। वा निशा है, उसने ज्ञान कोनी इतना काम का। अरे निशा तो किसी ए भी कोनी, कोई काम में स्वाद कोनी उसके। वा संभाल रही सै तेरे लिए बहुत सारा करना है। तो जिद्दे कहूँ था दादी मैं, फिर वा न्यू बोली ना, मन्ने कई दिन हो गए, 7 महीने हो गए। तो न्यू काम कर, तेरे साले धोरे फोन कर लिए। जब उस तब वो न्यू कह दे ना, घणी तो सीरियस है, तो ना, इसी कोई बात कोनी। बस तो फिर के करेगी? अरे जान के बहाने टोह सै काम तै पैंडे छुटाण की मारी। जान दी जाती तो एक दिन। पावड़ा हो रहा सै के बेटा, इतना डंगरेड़ा सै और इतना घर में काम धंधा सै, कुण करेगा? और फिर ब्याह पाछे आपे सोच लेनी चाहिए कि म्हारा तो यो ही घर सै, मैं आप सुलट लूंगी। तू न्यू कह दिए, दादी तै बूझ ले। कही थी या बात तो न्यू ली, तामी बूझ ली। बस तो तने पूछ ली ना, कोनी घालणी। तो दादी मैं न्यू कहूँ था, फिर के कहूँ उसने? तो उसने न्यू कह दिए, दादी नाटगी। अच्छा। हाँ, अर देख बेटा, अपना घर में एक तो एक काम और कर ले, वा झोटड़ी एक बाखड़ी हो रही सै। हाँ। मैं तेरे बाबू ने भी कहूँ थी मैं, उसने बेच के ना, और कोई दूध आली और ले आओ। मैं बताऊँ दादी तने, सतीश कोनी मिला चाचा? उसने कह दे तू, मिला बाबू कोनी करे इस तरह काम। अरे वो सतीश आधा कमीशन खा सै बीच में, इब तने पीछे सी कोनी देखी थी, वो 80,000 रुपये की तो भैंस आई सै। तो दादी और तू चाल उसने पड़ी है गेली। 20,000 रुपये खा गया बीच में। अच्छा। हाँ, अपन तो 1 लाख की दी। आजकल यो भरोसा करण का भी टाइम कोनी। और सतीश पर तो करिए ना, मन्ने तो बेरा पाड़या पाछे, वो म्हारी रिश्तेदारी में रिश्तेदारी लिकड़ आई। हाँ। वो मेरी फुफ्फस फाफस थी बूढ़ड़ी, हाँ, हाँ। उसके पोते पाते थे जी, मन्ने जिक्र करया, बोल्या भैंस न्यू न्यू आड़े तै ली थी, बोल्या हाँ, म्हारे तै गई थी ढोक तै। हाँ। जिब उसने बताई, बोले 80,000 रुपया में ले गए, अर के बढ़िया करण की भैंस। मखा 80 की? म्हारे तो मखा 1 लाख रुपये गिण की गया सै। हाँ, 20,000 की चोट मार गया अपने तो। बोली, यो सतीश बीच में रुपये खा सै। फिर मैं मामा धोरै फोन कर दूंगा। हाँ, किसे अपणा रिश्तेदार धोरै कर भाई। बागड़ में भैंस भी बढ़िया पासी। अर बेटा, उड़े की भैंस, आड़े रंज भी जा सै। हाँ। क्यों, बढ़िया खाण पीण नै मिलै, आच्छी चाट बाट मिले। अरे वो चणे पड़े सै, उनकी चूरी करवा दी मन्ने, चाकी में कढ़वा की। ना, ठीक करा दादी। फिर एक काम और है दादी मन्ने। हाँ। वो करिए, दो एक हजार रुपये दिए। हाँ, रुपये दे दी मेरे बेटा ने, दो की। बेरा के? पहले नू पूछूंगी भाई, तै करेगा के? करणा दादी, मैं देख के मैं ऐब मैं करता ना, भिवानी जाऊंगा। और कपड़े है ना, कई दिन हो गए ल्याए, दो चार जोड़ी ये लोअर टी शर्ट लियो। तू 2000 की खर्च, मैं तन्ने तीन दूंगी। अर तू नू करिए, मेरी जूती ल्या दिए एक जोड़ी। जूती तो मैं ल्या दूंगा, फिर मन्ने नू भी कोनी बेरा कै नंबर की आवैंगी। अरे 5 नंबर की आवैंगी मेरे जूती, अर वो जूती ले आइयो, वो नो काली न्यू, अर देखे फिर ऊन के फूल से बणे होड़े हों सै। दादी, वो तो मैं तन्ने कहूँ, तू एक काम कर ले ना, तू मेरे गेली चाल पड़ तड़के भिवानी। अरे सारा दिन लाग जाएगा, अर फिर आड़े दूध का अर चाट बाट के हारे। सवेरे बखत तै उठ लिए, करके न काम सारा। अच्छा। और आप ही चाल पड़ांगे 7 आली बस में, 10 बजे उल्टे आ जाएंगे। ठीक सै, भिवानी देखी भी मन्ने तो मुद्दत होगी, हांड आऊंगी शहर में। मौसमी का जूस पी ल्याऊंगा दादी तन्ने, कितने दिन हो गए? अरे, किसा होया करे वो? हाँ, तो जिद्दे मैं तन्ने कहूँ। भाई, मौसमी का जूस की तो देखी जागी, मन्ने तो वो खुआ के ल्याइए, वो माऊ चाऊ के कह्या करे वो। मोमोज? हाँ, वो। वे के कोनी दादी, तेरे पसंद कोनी आवैंगे वे। अड़ंगा ही बणावैं हैं, तेल के बणावैं हैं, तै खाओ देसी घी। तेल आले तो कोन खा। हाँ, तो और फिर वो और भी तो होया करे, वो देख न्यू लटक्या करे वो चाउमीन है। कीड़े से। चाउमीन है। हाँ। एक काम कर ले दादी, तू तड़का प्रोग्राम फिक्स कर ले अपना। ठीक सै। दोनों तो दादी पोता मजे लेके ना। सही सै, तो मैं बखत तै उठ ल्यूंगी, हाँ। और घर का काम तो न्यू चलेगा। तो तू न्यू काम कर, बहू ने न्यू कह दे, ताता पाणी धर दे, नहाई कोनी सूं मैं आज। ले मैं कह के आऊं। पोते गाभरू होया पाछे भी न्यू सवाल सा दूजा सा घर का, ख्यां का ऐब कोनी, कती गंगा में जो बो के आई थी, इतना अच्छा परिवार सै। अरे तावळा करवाइए भाई पाणी। सुणै है के? ले यो कैंपर, आज तो भरवा ल्याया हूँ, अर आगे तै ना कह दी मन्ने काम की। क्यों? क्यों के थी? अर मन्ने ना कह दी इस तले काम की। तन्ने बेरा कड़े तै ल्याऊं, चौक में ठा के ल्याया सूं यो। और तो इब चौक में हम ठाण जाओगे के? मन्ने कोनी बेरा, चाहे दादी ने कह दिया कर, चाहे सोनू ने कह दिया कर, अर मेरे तै काम की ना कहा करो। थारा दिमाग चल रहा है, दादी ने काम बताओगे के? वा पहले ही हमने चार काम तैयार करे रखे म्हारे खातर। हाड कोन टूट रहे दादी के, ठीक सै, उसने बता दिया करो, मेरे पे कोनी होए काम, अर मैं बाहर जाऊं सूं, दादी ने ना बता दिए। क्यों? इब तो घर आए हो, इब फेर रुको हो, बाहर जाऊं हूँ, कित जाओगे इसा? मैं चाहे किते जाऊं, एक दादी थोड़ी थी घर में, एक तू और दादी पाएगी म्हारे ऊपर। ले, 2 महीने तो सारे होए हैं ब्याह ने, अर कदे 2 मिनट घर ने रुक के देखो भी हो? जब भी घर ने बड़ोगे, जब भी न्यू कहते हो बाहर जा सूं। तो के धरया घर ने? तन्ने न्यू बेरा सारा काम मेरा बाहर का काम सै। इसा कौन सा बिजनेस छेड़ रहे हो? ना, पहला तू दादी ने बता बता के जाया करदा, इब तेरे तै भी सारी बतानी पड़ेगी के मन्ने? हाँ, तो बतानी तो पड़ेगी, थारे गेला ब्याही आई हूँ, के बता के ना जाओगे? इतना तो फर्ज बना है थारा। ले बताऊं फिर तन्ने कित जाऊंगा मैं। मैं जाऊंगा नैनीताल, ठीक सै? अर मन्ने मेरा काम छेड़ राख्या सै। ठीक सै, काम छेड़ राख्या है, फिर नैनीताल में जाए डटेगा के? मैं एक हफ्ता घरां कोनी आऊं। अर चल मन्ने एक बात और बता। के? किमे 5-7 हजार रुपये गेर रही है? थारा दिमाग चल रहा है? 5-7 हजार इसी ढाला पूछो जणू तो मैं नौकरी लाग रही हूँ। तू दादी ने बड़ो लिया कर, दादी पे थोड़ा पीसा सै। दादी कदे गोज में तै 1 रुपया काढ़ के कोन देवे, मांगण की तो बात दूर। बड़ोना तेरा हाथ में है। इस बात का तमने बेरा सै, मन्ने बता दे या ट्रिक, मैं आजमा के देख लूंगी दादी पे। तन्ने सारी बात का बेरा, तन्ने बताने की जरूरत कोनी। क्यों? ठीक सै, जिस तरह तू मेरे ऊपर जबान चलाओ ना, नू थोड़ा दिमाग यो और किते भी ला लिया कर काम में। काम तो सारा रहवै है घर में, और सारी जगह मेरा दिमाग लागे है। फिर दादी पे साजिश क्यूकर चला ल्यूं मैं? दादी के दिमाग तै क्यूकर खेलूं? ठीक सै, मन्ने कोन बेरा, करे तो कर दिए, मैं जाऊंगा नैनीताल। ठीक सै, और इसने ले जा ठा के। ऊपर तो धर आते इसने। ले जा, मन्ने ना कहवे। ठीक सै, 4-5 हजार रुपये कोन्या तो मन्ने ना कहवे। ये किसा आदमी सै? रुपये होंगे तो यो काम करेगा। ले, मन्ने तो इसा लागे, आड़े तो मेरी पार पड़े ही कोनी, घर ने बात करनी ही पड़ेगी। समाधान ना किमे तो किमे काढणा ही पड़ेगा। इस तै कहूँ तो मेरे तै काम मत बतावै। दादी के आगे तो हूँ कुछ जबान कोनी पाट सकती। ए भगवान, ऊपर की कही थी, मन्ने दुखी होणा पड़ेगा। धरे जाता तो के बिजली पड़ जाती। पैड़ियां में के लेके जाणा पड़ेगा इब यो। अरे पेट में दर्द हो गया तो दादी तो नू भी ना कहवेगी अक कोई ना, आराम कर ले, एक कप दूध ले ले। अरे, बहुत तो खुशी की बात सुणाई भाई। चलो ले, पोता हो गया। पर एक बात तो सै भाई, बुआ हार नै कुण याद करै है? हैं? भतीजा का, भतीजी होगी जाप्या पाण आली। रही बात बूढ़ी होगी भाई, एक बात तमने मैं बताऊं, जिसे जाप्या हमने काढ़े हैं ना, इसे जाप्या ना काढ़ सके। मेरी भाभी पे भी ना लिकड़े। और के, ठीक तो कहूँ सूं भाई। अच्छा, न्यू बता, वो दाऊ घर नै हो गया के अस्पताल में गए थे? अच्छा, यो भी करड़ा ए काम सै, आजकल अस्पताल में तो जाणा ही पड़े सै। आधार कार्ड बनाण लाग गे, जामते हैं के? अच्छा रे, चलो ले भाई, नए नए काम चाल गए ना भाई। हमने तो सारे जाप्पे घरां ए करे सैं, अर मेरी भाभी का भी सारे बालक घरां ए हो गए थे, अस्पताल की नौबत ही ना आई थी। अच्छा, छोरी कौन सी आ रही है? अच्छा, राजली। अरे राजली का ध्यान राखियो, ना तो पोतड़े धोवेगी, ना वो छोरे नै नुहावेगी, ना वो जच्चा का ध्यान रखेगी। हांडी जाएगी गाळां में लक लक करदी वा। तमने बड़ा भरोसा कर लिया। अच्छा, मेरी भाभी धो लेगी तो ले, और भी अच्छी सै भाई, सेवा करियो जच्चा की। हाँ, मारूंगी गेड़ा, मैं छठी आला दिन मार लूंगी। हाँ, अरे ना भाई जी, भूल गई थी रे, छठी आला दिन कोनी आऊं। इसका छूछक कद होगा, न्यू बता। फिर तो मैं भाई सवा महीना का जलवा धुकवा हो गया, तो भाई जलवा ही पाऊंगी तो, किमे आमदनी तो होवेगी। इब तो मेरे लागेंगे चटकी, फल फ्रूट ले आऊंगी, भाड़ा लगा के आऊंगी, 500 रुपये दिखाओगा तू। ठीक सै। अच्छा भाई, हाँ, जरूर आऊंगी। अरे काट दे, मन्नै कोनी काटणा आवै। ले, तू काट दे, कुकर कट्या करै यो। देख ले, खुशखबरी सुणाई सै, मेरे भाई का पोता होया सै, अर एक पहले था, एक और हो गया, दो हो गए। बढ़िया है दादी, मैं न्यू कहूँ थी, थारे पोता के लिए मैं ब्याणी चली जाऊं, किमे सामान लेणा था, खत्म हो रहा। या ही बात है, सुथरे ढाल भी कह सकै थी, तेरे बेटे गेल करे बताऊं सामू, ब्याणी चली जाऊं। क्यों, के ल्याओगी ब्याणी तै? दादी, टिक्की, बिंदी, सब किमे खत्म हो रहा है, लिपस्टिक। मेरी बात सुन, खांसी, जुकाम और बुखार चढ़ रहा है मेरा सारी रात का, तने वो तो को पूछा ने, ब्याणी चली जाऊं। बात सुन ले, ये बहू बोटली सै ना, घरां ए अच्छी लाग्या करे। और रही टिक्की बिंदी की बात, मनियारी ने बुला ल्याऊंगी आड़े। दादी, मनियारी धोरे वे चीज कोनी पांदी जो आजकल बाहर मिले है। ये तो पुराना सामान रखे है। तू ब्याणी में घुंघरू वाली मिलेंगी चीज, हैं? उड़ै बाजार में मुंह लाड़ के हांडेगी तू टांग बढ़ांदी, घणी अच्छी लागेगी ये? दादी, दुनिया की बहू ब्याणी जावे है, हमने भी कदे चालण दिया कर बाजार में, अपनी मनपसंद का किमे सामान ले आवांगी। दुनिया की बहू तो जावे ही सै, दुनिया की बहू आन जाण दे, पर तमने कोन जाणा, आगी समझ में? और एक और सुन ले कान खोल के, आड़ै खर्चा करवाण की कोई जरूरत ना सै, तेरे बाप का जावे, जिब लिया कर घणा सारा वो सिंगार का सामान। दादी, मैं तो जाण की कहूँ थी थारे पोता ने घर ने, पर नाट गए, बोले इब रहण दे। तो इब जा रही थी, 5-7 महीने पहले जिब लिया और एक पेटी भर के। हाँ दादी, 5-7 महीने का सामान ले जाओ के, 1-2 महीने का तो ले भी आवे। तो कहणा के चाहो सै? अच्छा, कोनी जाते, ठीक सै। तेरी आसंग कोन थी, दवाई गोली ले आऊंगी किमे? या तो तने चिंता कोनी कि मैं दादी खातर ताता सीळा कर दूं, अक ना, हैं? बाजार में जाए खिचड़ी बना दूं थोड़ी सी। खिचड़ी बना ले। और सुन, माड़ा घी गेर दिए पहले उबलती खिचड़ी में, मने भावै ना घी, चिकनी खिचड़ी भाया करे। ठीक सै दादी। हाँ जा, कर ले काम। ठीक तो दादी। एक ये माड़े धोले थोबड़े के ले रही सै बहू, चाले पाड़े सै। घर में ही ना चार दुआरी में घुटन हो सै। हाँ, बाजार में चली जाएंगी, 2.5 किलो लिपस्टिक ला लेंगी, हैं, और एक वो बिंदा ला लेंगी, मटक मटक चालण की छूट दे दो, बस हो गए, घर बस गए। मेरे भाग, बाजार में जाऊंगी। जाम तो आ धनिया, पाणी पूणी गेर के ना कर तो दिया तैयार। फेर नू माँ भी लागी रहे पाणी गेरने। अरे, किस तरह नीची गुद्दी करी जा? नू तो देख ले, कोई खड़्या हो रहा है। बाबू, नीची के गुद्दी करी जाऊं? खड़्या आड़े को सीएम खड़्या है। अरे तेरा बाप सूं, सीएम खड़्या है, बोलण के लक्षण कोनी। सीएम खड़्या है, मरूंगा दो दे। बाबू, मन्ने सारे लक्षण सै। सारे लक्षण है। कित हांडी जाता है? मैं हांडण ने कित हांडू, मैं मेरा काम सै अर हांडू हूँ। अरे ऐसा कौन सा काम करे है? आज ताई कोई धेला दिया तन्ने मेरे ताई? धेला के करा बाबू तू, एक दिन पूरी गड्डी गड्डी लिए तू। इसा के डाका मार के लिया होगा, दिन रात कमाओ, इब ताई गड्डी कोन देखी है। और मेहनत का ने एक के रुपया बतेरा मन्ने। बाबू, थारा टाइम और था, मेरा टाइम और है, ठीक है। म्हारे टाइम में रुपये रापये कोन चालते, ठीक सै, ट्रक भर के रुपया आओ ना, जब काम चाले म्हारा। हाँ, तेरा घणे पेट लाग रहे हैं ना, यो तो शुक्र मान तेरा ब्याह कर दिया, नहीं कोई कोनी ओटता था तन्ने। तो बाबू, मन्ने ब्याह की कही थी के थारती, तमने धक्का करया मेरे गेले। जाम राख्या, जा धक्का करया हमने, सोच थी हमने। तमने बाबू मेरा नाश कर दिया। हाँ, के नाश कर दिया तेरा? ब्याह दिया ना ज्यां तै। हाँ। शुक्र मान, इब टेम तै ब्याह कर दिया तेरा, नहीं इब तेरे लक्षण देख के कोई ब्याह कोनी करे रे। ठीक सै बाबू, जब 5000 रुपये धोरै हो तो मेरे तै बात करना, मन्ने ना टोके, ना मन्ने जाण दे। अच्छा, तन्ने तो बस रुपया चाहिए, कमाणा कुछ नहीं। नूना ना बाजू रा। पूरा सुन ले, खेत में बिक जाया कर। बाबू, मेरे पे कोन बने खेत खात का। खेत में कोनी बने। मेरे पे कोन बने खेत खात का। मैंने उसका भी कह दी थी भीतर। ना, यो खाना आड़ा रे, नुया है, कित्ता हो यो। आई नहीं गाम है। और के का खेत का कोनी बने? मेरी उम्र कोनी जो मैं खेत में कमाई लूंगा इब ताई। बाबू, एक तो आराम तै, ठीक सै, ये कॉलर कालर ना पकड़ो इब। कॉलर? तेरे रैप टाइप गाड़ी ना फालतू दिन लग गया बोलण तै। जाम्योड़ा मेरा है, आई नहीं गाम है। तो बाबू, मैं भी सोच समझ के बोलूं हूँ। सोच समझ के बोलूं हूँ। घणी बात आण लगी तन्ने। मन्ने ना कहो बाबू, ठीक सै। असल में तो सोनू की इसी तीसी हो रही है, जो तो ठाला छोड़ दिया। बतेरा समझाऊं उसने, किसी ने काम लगा ले किते, और मानता नहीं, किसी ने मैं बताऊंगा। अरे छोरा, हाँ। उरै आ। के बात है कि मैं बांगा बांगा चाले सै? बांगा बांगा दादी, तने उस मेरे सर पे एक दो दो छोड़ दिए ये। के तलवार चलाऊं सै, हैं? तलवार ते भुंडा काम कर रखा है ना मेरे गेला। के कर दिया भाई? एक आधी तो बता, बता मने। बता राखी दादी, तू मन्ने बता, तेरे धोरै 5000 रुपये सै? हाँ, मेरे धोरै तो घणे हैं, कितने लेगा बोल, कक्का के देने हैं? दादी, ये 5000 कोनी। तो? ठीक सै, ये तम बेइज्जती ना करवाओ, ये ठा के ने। ये थारी ये ठाण की उम्र कोन रह रही। मेरी बात सुन। उम्र तो रह रही सै, डोगा दिखे सै के मेरा? इतनी तेरे बाप की हिम्मत कोनी मेरे स्याम बोलण की, आगी समझ में? 5000 रुक्का का लाकस है। दादी, मन्ने कोन बेरा, तम सोनू ने तो घसड़ दी देते, तू मन्ने काल सुनी कोन, तू सोनू ने कहती 3000 रुपया की। सोनू काम करे सै? मैं काम कोन करता दादी। के करे सै? ता जुआ खेले, सट्टा खेले, दारू पीवे, के करे सै? मन्ने काम तो बता दे कदा। दादी, मन्ने कौन सा दिन दारू पी ली, कौन सा दिन सट्टा खेल लिया, कौन सा दिन मन्ने जुआ खेल लिया? कमा के कद लिया दिए मेरे तई? दादी, तने कमा के भी मैं ही ल्या के दूंगी, तमने कोई खर्चा करया मेरे ऊपर? ना, नुए ओड हो गया, हैं? दादी, मेरा दिमाग तो खराब करे ना, ठीक सै यार, जब पीसे हो तो मेरे तै बात कर। तेरी दादी है यार। तो मैं हमेशा भी कोन बोलता इसका। मैं दादी ने गलत कोन बोलता कि मैं? गलत कोन बोलता। हे भगवान, सपड़ोटिया सा यो टिंगर तो भाई, माड़ा ना सै। अरे, सोनू तो इसतै 100 गुणा बढ़िया सै, कदे ऊंची आवाज में बात कोनी करे, और मेरे पां दाबी जा सारी हाण। के करां माँ, मन्ने तो इसे टिंगर की सोच सै। ये तो गाडे गलत दिया, ब्याहणा ए ना था। रांडा राखर, हांडी जार नुए धक्के खांदा। आज ताई हम कदे ऊंची आवाज में कोनी बोले, यो के बेरा के के बोल जाए। भाई, एक ध्यान कर ले, इसकी संगत देख ले, यो कड़े बैठे सै। संगति रातू में कित कित इसके गेल गेल हांडू, हैं? ये तो भाई घणा बोला सै, अर अपणे घर में इसा चांदड़ा बाळक का के काम? तेरे पै समझाया जा तो बहुत ठीक सै भाई, ना तो और बड़ समझाऊंगी मैं। हमें तो कदे बोले कोन थारे आगे, हैं? माले तो आपे समझा देगी माँ तै। देख बेटा, मेरी बात सुन, इस तरह का बाळक सै ना, लातां के भूत बातां तै ना मान्या करे सै। इसने सै ना सुथरे ढाळ समझा के देख ले पहले तो प्यार तै, जब मान जा, बहुत सुथरी बात सै, अर जब प्यार तै नहीं मानना सै ना, तो भाई बांगड़ चाले हाथ में। यो मानण आला दिखे, मन्ने तो मुश्किल लागे। 5000 रुपया का यो के करेगा भाई? कन्यादान करके आओगा किसे का? बेरा है, के का गड्डी गड्डी ल्याऊंगा नोटां की। हाँ, ल्याओगा। के डाका मारेगा के? और पेड़ बो राखे सै इसने, उड़े तो झड़का झड़का ल्याओगा। मन्ने कोई इसकी तसल्ली कोनी, के बेरा किस आडे कामां में चाल पड़ेगा ये। मन्ने तो आप नुए लागे सै, किते न किते ऐब करण लग गया यो टिंगर। और वो बवासा की मैं कहे कोनी। बहू की मानना ही हो। हैं? अरे आजकल आली बहू तो कुआं में गेर दे माणस ने, इसी आण सै बावळा। तन्ने के बेरा कोनी कंदी हुई वा, कर के मन्ने के बेरा। अरे वा आप ही इसी तेरह ताली सै, सारा दिन छबकली सी नूना तै नूना, नूना तै नूना, आंगण फोड़ करया, पर वा भी धोरै आके कदे बैठे कोनी। अक ले दादी कोई बात बता दे, अक ले कोई काम समझा दे ना, एक चा का टोपा भी इस तरह पकड़ा के जागी जणू बाहर क्यां नै पकड़ावै सै। माँ बैठती बेशक ना हो, फिर काम में कसर कोनी छोड़दी वा, पूरा काम करे है। अरे बस रहण दे, तन्नै कोनी बेरा के काम करे सै। कल वा खिचड़ी बनवाई थी मूंग चावलां की, एक मुट्ठी नून गेर दिया। हाँ माँ। लखण तो कोनी क्याहें का। कोनी बनाणा आया होगा कदे, कोनी बनाया होगा। मेरी बात सुन, पता बहुत आई कर लाएगी। इस तरह पोता कैसे कि संस्कार बढ़िया। भाई, पोता ना ब्याह्या था जिब ताईं तो ठीक ठाक था, मन्नै तो इस बहू में रोळ लाग्गै सै। हाँ। और कोई ना, ले करांगे बात। वो तो शुक्र है इसनै ओट री है वा, नहीं कदे छोड़ के भी जांदी। किसी बात करण लाग रह्या सै, उसनै आड़ै क्यां की कमी सै? दाऊं आड़ै बकरी सी होगी है कि ना, अच्छा खा सै अर मौज मारै सै, जी करे वो काम करे सै, ना तो टाळ करे सै वो। हाँ, कमी कोनी। काम संभाळा क्या बडली बहू नै? कमी तेरे लाल में रह लिया। हैं, यू के बोल रहे तन्नै बेरा है? के बोल गया, के मेरे ताईं बोल गया? करूंगी मैं बात, बाबू ताईं करूंगी। अर इस टिंगर ताईं सौ बर कह दी, सोनू ताईं, अर माँ इसनै तो के तो इसका निगाह रहा, के जा, कित बैठे सै, अर इसनै खेत में खाच्या कर मखा। फिर कोनी इसका गोला लाठी लगा के ना, अर ट्यूबवैल आला कोठड़ा में गेर दो। बोले बाबू टाबर सै, के खाण खेलण की उम्र है इसकी, कोई नहीं। हाँ, खाण खेलण की उम्र या सै, अर दो दिन संभालियो ना, अर कमरा का कर दियो कुआड़ बंद, पड़ रहा रहण दे, उसनै अक्कल ठिकाणा आ जा जिब खोलियो। हाँ माँ, गाम में बेरा पाटेगा, फिर अपनी बेइज्जती इसमें भी। अरे यो गाम में कोई पुआड़ा रच देगा जी, बेइज्जती कोनी होती। टूट जा के ते तोड़ करेंगे। अच्छा, पड़्या रह, टूट्या टाट्या। ठीक सै। किमे भाई, रोटी पाणी का जुगाड़ होगा कि ना आज बेरा नै? और बडली बहू तो घेर में लाग रही। मन्नै ना बेरा, मन्नै तो दी बता बस। पर मैं राहुल नै भेज दे। तो नू थोड़ी होया करे। तन्नै बेरा तो है, आड़ै कती घुट रही हूँ मैं तो, नू भी कोनी। अगले दो चार दिन खातर घरां ए आ जाओ। हाँ ए, इन कासणां गेली बतलाण लाग रही सै के? एक मिनट रुकिए ना। के हो गया था? ओहो, फोन हो गया, चाला हो गया, करड़ा काम हो गया, सब दिन ढोबरे नै कान कै लाई राखै सै। किस तै बात करे थी बाणे? मेरी माँ का फोन आ रहा था। हे भगवान, इस माँ नै खा ली माता तेरी नै। एक बात बता, वा तेरी माँ सारा दिन चूल्हा चौका की, घर की सारी बूझी जा करके। माँ, इब तो फोन आया था अर काम लाग रही थी, मखा ले फेर कट जागा, बात ना होवेंगी। जा म्हारे कासण मांजते हाण बात करण लाग गई। पहले ये कासण मांज ले रे, अर फेर उसतै बात कर ले रे। अर के बतलाणा लाग रह्या बन रोज की रोज? क्यों दादी? एक आधे दिन बात कर ले, महीना में, 20 दिन में, 15 दिन में। अच्छा, अर दादी तू रोज तीसरे दिन फोन मिलवाए राखै मेरे मामा धोरै, जब कुछ नहीं। थारे की ढाळ सारा घर का भेद कोनी देंदी, काम की बात करया करूं। अरे एक बात बता, यो फोन पकड़ पहले तो, तो मेरी रीस करेगी के? हैं? अक मेरी दादी तू सै। मन्नै क्यां में रीस कर दी दादी तेरी? इब घरां भी बात ना करूं के मैं? तू तो उए खामखा सिर पे चढ़ जा है। बात सुन ले, कि तन्नै पर जुई लगावै तेरी माँ, आगी समझ में? आई माँ आली, म्हारै भी थी सब किमे, माँ भी, बाप भी, बाबू भी, सारी चीज थी, इब मरे सब है। थारे टाइम में फोन कोनी थे, इब तो फोन सै, तमनै तो दूसरे घरां जाणा पड़या करता बात करण खातर। घणी बढ़िया बात थी, फोन ना थे। चिट्ठी पत्री भी ना थी बल्कि नै। आगी समझ में? तो आया ए करती, रहण दे दादी, क्यों झूठ बोले है? और सै झूठ, घणी तो बोल्या ना कर, तेरी किमे ज्यादा ए जीभ चालै सै। घर के संस्कार समझ ले इसके, के सै। अरे तू कई दिन हो गया आई नै, आगी समझ में? के संस्कार है कि मैं गैर चाल रही हूँ? तन्नै कै दिन हो गया आई नै, आती तन्नै चाट का अंदाजा कोनी आ सै। अक आड़ै मैं कितनी चाट सै लाऊं, ले सर कदे तो वो पिप्पा भर के ओस दे सै, वा खिंडी जा सै, ना उड़ै भी कोन्या, हैं? और कदे खड़ घणी भे दे सै। इब डांगरां का काम मन्नै कदे करया कोनी तो के करूं? अर काम तो आता सा होगा डांगरां का। तो कद सीखेगी? तो सीखण लाग रही दादी, सिर पे तो क्यों जावे तू? फालतू नहीं, अर तेरे ती बता रहा कि वो टोपिया पड़्या सै, बेबे दो टोपिया चढ़ा दिया कर चूरी के, पर ना उसका माए बिंदोड़े और सब किमे गेर गेर के ना, और ठाडा भर देगी उसने। तो फिर रांधणा तो भी इकट्ठा ए है वो, तो इस मारे सारे मिक्स कर कर रला दे, उसमें घाल दे, या इस मारे धराई थी मैं तो। घणा हिसाब कोनी लगावै सै, अब कट्ठा ही रांधणा सै। तो दादी दो दो बार चूल्हा जलाऊं के मैं बूढ़े? अर वो रांध भी दे, तो दलिया 2 बजे तक पहले पहले सिला कर, सानी भेण का टेम ताई वो ठंडा हो जा ना, सिलावेगी वो सानी भेण का टेम। सीख ले काम है, मैं तो तड़कै मर जांगी। अर ये काम आण की बात सै, अक डांगर ए बेच दोगे? मेरे तो होवै कोनी, मैं तो बेच दूंगी डांगरां नै। बहुत सुथरी बोलै सै, तो बेच दूंगी। घी दूध तो अच्छा लागत है। दादी, टाळ कर दिया कर देण नै घी दूध। ये भांडे मांज ले, सब तै पहले खास है। जिब तो सारा सी आके न्यू कहेगी। उतना ए करूं मैं। जिब तो सारा सी आके न्यू कहेगी, "दादी, चूल्हे की बाजरे की रोटी सेक ले, एक मन्ने भी खुआ दिए।" खाणा भी अच्छा लगा, काम कर दी। अरे मैं न्यू कहूँ थी, मैं भिवानी जा के आऊंगी। हाँ? हाँ। क्यों, के बो रख्या भिवानी? सामान खत्म हो रहा है मेरा काम का, वो लेके आऊंगी मैं। इबे तेरी माँ धोरै फोन करया, उन्हें कह दे रे काम का सामान भेज दे। हाँ, मेरी माँ तो नुए बैठी है ठा ली, अक आड़े आए जागी और जाए जागी। भिवानी में कोई जरूरत कोनी जाण की। मैं तो जाऊंगी दादी, बड्डी ने रोक ले जितनी रोकी जाती हो। तो जागी, जूतियां ए के जोहड़ में बड़ गए। कोई बात ना, उन्हें भी देख लूंगी। हाँ, तो तू जाके दिखाइए। जेल में बंद कर रहे हो, लुगाई घर तै बाहर लिकड़े कोनी। जैसे कोट बना महल दे रखा रहण नै। हाँ, इस महल में खांदे जाओ, कमरे भी ढूंढने पड़े हैं। बहू बोटली अदब की होया करे, पल्ले तो रहा करे घूंघट ते। दादी, शर्म ना आख्या की होया करे, जरूरी कोनी। अर गया वो जमाना, अक जो बस 24 घंटे लुगाई घर में बैठी रहे, बाहर लिकड़ना भी सीख रही है वे, काम करना भी सीख रही है। नू कोनी, लोगां तै कंधे तै कंधा मिला के चाले हैं वे। लगा लिया मन्ने जोड़, ओड़ बड़ी जीभ ले रही सै, वा लप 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 मारी जा सै, शर्म लिहाज तो सै कोन्या। कोई बात ना, तन्ने या शर्म लिहाज ना लागती होगी। तेरे तै उल्टी बोल ली हूँ मैं, तेरा कोई काम नाटी हो, अब तेरे तै बिना पूछे कुछ काम करया हो, बता दूं तो तेरे तो हूँ दिक्कत हो जा, और ना बताऊं तो तेरे हूँ दिक्कत हो जा। मेरे तो सारी दिक्कत है, भिवानी कोन जाणा। मैं तो जाऊंगी दादी। हाँ, तू जाके दिखाइए, मैं देखूंगी तने। बासण मांज के जाऊंगी मैं तो। ये भी मैं मांज लियूं। हाँ, चल ना तो मांज ले, नहीं मैं मांज लूंगी। ए बेशरम है, डूब री कती। इतनी बंदिश में मेरे तै ना रहा जावे। तम तो नू सोचो हो, अक इन्ने गुलाम बना लो, पां की जूती सै लुगाई। जा लिया वो टाइम, जब बूढ़े बुजुर्गां की सुण्या करते। अर इब तो नू हो रहा है, काम की सुणो अर काम ती रखो, बस बात खत्म। ना फालतू बोलो और ना फालतू किसे तै मुंह मारो। और कर लिया क्या काम? हाँ, कर लिया, बोलो। फिर नू माड़ी माड़ी क्यां तै बोल रहा है? ठीक बोलूं सूं मैं। ये दादी का सुभाव दिन भर दिन भर और खड़ूस होंदा जाए, समझा। ये क्या हो गया? देख ले, वो भिवानी चली गई बाजार में और मेरे ती नाट गई 1 मिनट में। बालक सै वा, के बात होगी? अच्छा, मैं बूढ़ी हो रही हूँ के? बात बूढ़ी की कोनी होंदी। फिर? वा नई नई आई सै। तो सामान तो मन्ने भी तो लेना। सामान तो उसको मंगा लेंदी। बस, आपने तो बहाने चाहिए दादी के मेरे 24 घंटे। लो आप, है ना, म्हारी कोन दिखे। तो नू बता दूं, दादी आगे स्यामी बोलने की हिम्मत तो कोई। स्यामी इतना बोल सकते, प्यार तै तो कह सको हो, वा चली गई स्यामी बोल के। मैं तो उसने बहुत बढ़िया मानू। फिर क्या अच्छी बात सै, बड़ा आदमी के स्यामी बोलना? तो फिर दादी ने न्यू कोन दिखे कि बहुआं ने किमे सामान चाहिए कि ना चाहिए, बाहर भीतर चली जा तो क्या हो जाएगा? एकली थोड़ी जावां, थारे गेली जांदे होंगे हमें। तो स्याणी उसने दे दे और तै भी, के अपना कलेश में कोई फायदा कोनी। आपने किमे फायदा लागदा है कोनी, बस आप तो चुप रहो और चुप होके सारा तमाशा देखी जाओ, है ना? के करां भाई, खेत में जावां और टेंशन, मजदूरां के घर ना आवां थारी टेंशन। तो गलत सै, ठीक सै टेंशन तो। टिन्नू है, टिन्नू अपना मौज मस्ती में बाहर हांडी जाएगी, आपने क्या जिक्र है, बाहर जाओ, आप ही नौकर की ढाल पड़े रहो, वाह बढ़िया। नौकर क्या, घर के काम में नौकर होया? तो अपने लाग सके, अपने घर बंद रह गए, इतना बड़ा है। बड्डे हाँ, जिम्मेवारी तो अपने बस बड्डे हाँ, मर गए बड्डे हाँ, तो छोटे पे की भी जिम्मेवारी कोनी होंदी है। जिम्मेवारी तो होए सै, ब्याह दिया था। फिर समझा उसने, मानू हूँ, निशा इस घर में नई नई आई सै, पर टिन्नू खातर तो यो घर नया कोनी, वो तो तेरे बरोबर ला के काम करवा सके है, खाणा क्यूकर आ जाए उसने? अरे उसने तो काम की मैं कोन कहंदा, मैं अच्छा पढ़ रहा है, किते न किते नौकरी का तुक्का लाग जाएगा। हाँ, वो लागेगा सरकारी, देख ले उसकी तनख्वाह की बाट, नोट गिण लिए फिर, ठीक सै। नू बता, इतना नू पढ़ रहा है, किते न किते भगवान सुन लेगा, खेती करणिया में एकला उसने नौकरपणा तो अच्छा किमे कोन लागदा, 24 घंटे हांडी जाओ, नौकरी लागेगा, और तू है ना खेती में अपने हाथ तड़वाई जाइए। इस तरह बढ़िया किते बाहर किराए ना मकान लेके रह ले तो बढ़िया। अच्छा, खाण ने कितना होगा? मैं कौन सा वो एलएलबी कर रहा हूँ, क्लर्क लागूं मैं। तो यार तो न्यारा उसका है, इस तो अच्छा। और फिर खाण ने कितना होगा? दादी जमीन थोड़ी देगी, न्यारा होंदी। बस ये सारे फाले म्हारे गेला होने सै, मन्ने तो थारी सारी माननी पड़ेंगी। जाऊं भी कड़े, पीहर मेरा ऐसा ठाडा कोनी, जो उन तै बताऊंगी, वे सुन लेंगे, रे आ जाऊंगे, थारे तै किमे कह देंगे। इतनी स्याणी हो के नी, बावली बावली बात ना करे। आज तंग हो रहा है ना, कदे भगवान सुख के दिन भी ले आवेगा, चिंता ना करे, दादी ने मैं समझा दूंगा। ठीक सै, थारी मान मान के मैं चुप सूं। और आगे तै किमे सामान लेणा हो, मन्ने बता दिया कर, मैं ले दूंगा। ठीक सै। रोटी राटी सै कोनी? हाँ, बना रखी है। नैनीताल जा लिया बाबू, टिंकू। अरे वो के हो सै? पहाड़ी इलाका है दादी ओड़े, दूर है, बहुत दूर है। पहाड़ तो तूसाम में भी सै। तूसाम में कोनी, कम तै कम भी 2 दिन लागे हैं जाण में। अच्छा। वो आमीन मिला था, वो बतावै था, बोला वो दोस्तां के लिए ना उड़ै गया घूमने, गाड़ी करागी नहीं। जाएगा, कही थी इसने समझाए दे, हैं? दोनों हाथां में दादी पोत्या ने सिर पर चढ़ा रख्या हो। छोटा है बाबू, सिर पर के चढ़ा रख्या है? हाँ रे। मेरी दादी ने दिए होंगे पीसे तो। ना भाई, मांगे थे 5000 रुपये, मन्ने तो 5 रुपये भी ना दिए, वो ल्याया करता रुपये। फिर वो गया कुकर माँ? मेरे को नहीं समझ में कोनी। भाई, किसे बाहरलां ने दे दिए होंगे, यो टींगर आप नए नए पुआड़े रचै सै, हमने तो कदे सुने भी ना थे ये नाम। दादी, सोचा तो नू था, मैं अच्छा पढ़ रहा सै, नौकरी लाग जाएगा, नहीं तो मैं इसने खेत का काम में ही पेल दूंगा 2 मिनट में। अरे सारी हाण कहंदा, कदे कोनी बोलण दिया मैं। किमे कहंदा जिब्बे सिर पांद दे। ना, बेटा। टाबर है, टाबर, टाबर सो। तो बाबू आज ताईं गाम तै बाहर कोनी लिकड़े, ना उते की जा रहा है। बाबू, हमने गलत सोची थी के, तू भी इसी बात। अरे यो केरा किन लंगवाड़िया में बैठण उठण लाग गया भाई, छोरे की तो बैठक ए खराब हो गई। संगत किसी है उसकी। ये मेरी सुन ले दादी, इब आ जा ने, इब तो कोई बात कोनी, 2-4 दिन में आ जाएगा। अच्छा। करड़ा कान खींच के ना उसने, और मेरे गेली खेती में कर दे, लाग लिया वो नौकरी, दीख गे मन्ने। ठीक सै भाई, बोलणे बहुत लाग गया रे। मैं तो नू जाणू था, मैं आपे समझा देता, फिर तन्ने आप को समझागा। समझाया तो घणा ए था भाई, समझाया उसने करें जो समझे और बात ना माने। हाँ तो बाबू, हम नू कहां उसने, अब तू नू रुपये खराब कर। नू तो कोनी सोचता किस तरह कमाए जा रुपये। फिर घर ने भी कोनी बता के ना, घर के चिंता में डूबे रहो जी। हाँ, करो चिंता के आंट लागस उसके। राम राम। राम राम। हाँ बेटा, राम राम, खुश रह। बैठ। हाँ, हम तो ठीक सां। बेटा, तू नू चाणचक कुकर गेड़ा मार लिया को? आए कोन जा? अरे, आ तो जाया करें, मैं नू ना कहंदी, अब क्यों कोन, रिश्तेदार तो आया ही करें, पर आजकल तो ये फोन फान चल रहे सैं, इन तो पहले ही बता दिया करें। ये बात तो सही मौसी। और बेटा, सारे परिवार में ठीक सै? हाँ, म्हारे तो सारे ठीक सै। थाम भी ठीक सो ना? हाँ, ठीक सै। कति मौज हो रही है बेटा, कति ठीक ठाक। ड्यूटी किधर आओ लास्ट में? ड्यूटी मेरी सारे है। अर मौसी, मैं तो नू कहूँ हूँ, घर में के बात हो रही है? के बात हो रही है? हाँ। अरे, म्हारे घर में के बात होती? सब किमे ठीक ठाक है। आए, कल फोन करया था, अर माँ बतावै थी, अर तेरी मौसी ठीक कोनी राखती। भाई, 24 घंटे नू कहे जाओगी, अक इस घर तै है ना बाहर ना लिकड़ना, आड़े बड़े रहो। तो कुण सी ने बात कहूँ सूं? भाई, इसमें गलत के सै? मौसी ठीक ए तो कहण लाग रही है। तो भाई, आगे की तो सुन ले, हमने किसी चीज की जरूरत पड़ जा ना, तो अपने पाछले जमाने ना गाण लाग जा है। निशा, ये के बात हुई? दादी का सुभाव तन्ने बेरा है, अर इन छोटी छोटी बातां पर तू घर ने फोन करेगी के? इनने भी क्यों परेशान करया करे? बेबे, किसी बात करे है, तन्ने दादी के विचारां का बेरा है, पर मेरे पै है ना कदे घर आळां ना पाबंदी कोनी लगाई, अर मेरा परिवार है ना पूरा खुले विचारां का सै, नू कोनी अक सब क्यां ने दबा के राखे। निशा, खुले विचारां का तो म्हारा भी सै, पर जिसा माहौल है उस पर ढलना पड़े है। ये तो आड़े क्यां का दुख सै, मेरे तो समझ में कोनी आंदी बेबे। अर ले, ठीक सै, तम इन्ने बातां तै दुखी सो, अक बाहर भीतर कोन जाण देंदी दादी, तो बेबे एक काम करो, थारा जी करे ना वो कर ल्यो, मैं तो छोड़ दूंगी, ताली कुंजी भी दे दूंगी यार। माँ, किसी बात करे थे? मौसी, इस घर में चालेगी थारी है, ठीक है, पर इन्हें समझाओ आप। बेटा। अरे बेबे, समझणी तन्ने भी चाहिए, ठीक है, घर ने फोन करया, नू देख ली इस घर का माहौल के सै, शुरू दिन तै मौसी चलाती आ री होगी ना घर ने। तो भाई, माहौल तो मन्ने देख लिया, इब घरां जाण का भी नाम ले दे तो नू कह देगी, अब कोनी जाणा। अर जब फोन पे बात करण लाग जा तो नू कहोगी, 24 घंटे थारे घर के ये बात करे जावे हैं के और कोई काम कोनी उनने। ए मौसी, ना तो मेरी माँ ने ये सवाल जवाब आण दे, अक बेटी तन्ने के कर लिया, के नहीं कर लिया, ठीक है? तन्ने ही बेरा इस बात का मौसी। बेटा, मन्ने तो यो ही देख्योड़ा सै, म्हारी सासू थी, वा भी घर में दाब में राख्या करदी भाई, अर हम भी दाब में रहे उड़े सां। अर मेरे बहू थी सांवतरी, उसने तो बेचारी ने कदे ब्याणी जाके देखी ए कोनी, सारा धरा ढका लेणा देणा, करणा धरणा मैं करया करदी। मौसी, वो पहला का जमाना था, लेकिन थाम इब नू देख ल्यो, अब जमाना के चल रहा है, दुनिया आगे जा ली। माँ, पहली और टेम था, अर इब और टेम आ रहा है। अर यो तो शुक्र मान, तेरी बहू दोनों संस्कारी हैं, जिब चुप सै नहीं। आज का टेम में कोई को रहंदी जिस तरह तै दाब की राखण लाग रही है। अर बाबू, हम के कित घर तै बाहर गेर के आवां किमे, बस जरूरत खातर बाहर लिकड़ना पड़े ना, हमने भी शौक कोनी है घर घर हांडते या फिर। अर बेटी, छोटी छोटी बातां फोन फान ना करया करो, क्यों ना कायल करया करो थाम, हैं? भाई, काम छोड़ के बात थी, अर फिर घर ना फोन करया है। ठीक सै बेटी, ये तो घर में तमने ब्याणी हांड के आणा सै, हांडा ल्याओ भाई। ये थारे बिना किते कोन जावे, ये किते जाना है, थम गेली जाइयो इनके। बाहर हांडण का रोला कोनी, मैं समझ गई इनका दिमाग में के चाल रहा सै। अक या दादस चौधर क्यों करे है, सारा धरा ढका, लेणा देणा, ताला कुंजी, पीसा धेली, टूम ठेकरी, सारा घर की मेरे पै सै या बागडोर। तो बेटा, मैं आज तै या इन्हें ना दे दूंगी, ये संभाल लेंगे, मैं तो अपना दो टुकड़े बैठी खाई जांगी। दादी, किसी बात करण लाग रहे हो आप? हम तो इसा किमे सोच भी ना रहे, बस हमने नू बुरा लागे, हम कुछ भी काम करे ना तो थम उस समय टोक दो। कोई बात कोनी भाई, इसमें तो गलती थारी है फिर। अगर मौसी किमे टोके है तो बता। तो हैं, या किमे गलत कहेगी? अच्छा काम करें तो भी टोक दे, और बाकी आगे तो ना करूंगी मैं फोन। बेटा, घर का बड़ा आदमी, मुखिया आदमी मजबूत हो ना, तो घर में है ना, एक चिड़िया भी पर कोनी मारे। इस बात की समझ इन्ने सै कोनी, ये इबे बालक सै। आज देख, जिब तै या बागडोर मन्ने संभाल राखी, बेटा, चार तो किल्ले रला लिए, किसी बढ़िया कोठी बना दी, हैं? अर सारे सुख, एसी, फोन इन पे, खाणा पीणा इन पे, चार चार झोटी मेरे घर में। बेटा, या बहू मैं दे दूंगी ना चाबी ताली, जै ये 6 महीने भी सुथरे ढाल घर चला दे, तो मन्ने बता दिए। दादी, म्हारे पे तो 6 दिन कोन चाले। अरे या चौधर की ताली तो तू ए राख, बस थोड़ी सी है ना, यो अकड़ू स्वभाव हमने छोड़ दे, इस तै डर लागे हमने। बेटी, मेरी बात सुन, इन बुढ़ड़ियां का स्वभाव कोई ना बदल सके। मेरा स्वभाव सही सा, तमने क्या ना रोक टोक कोनी करदी, खाण नै, पीण नै, धोरे बिठा बिठा चूरमे खुआऊं सूं। चल, थम और बता के करूं? वाह, बहुत बढ़िया बात सै। और मौसी तो छोड़ दे ये चीज। ना, आगे तो मैं घरा फोन कोनी करूँ छोटी छोटी बात। अरे इब तेरे भाई ने खड़ाए रखेगी, अक किमे चाह पाणी पियाओगी? ना, ना, मैं चाह बना के ल्याऊँ, थम बैठो। चाह के रोटी राटी बना दे भाई। हाँ, के बना। हाँ, ठीक सै भाई, कर लो। एक फिर भीतर नै बैठ जावांगे। आ जाओ। चलो भाई। आ जाओ।